नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर आरके सीजी व्लॉग में आप सबके फिर से स्वागत है। तो मैं हा अभी जात हूँ अपन छोटे दीदी यहाँ। तो ओमन बनाए है नया घर, तो नया घर बनाए है, तेला देखे बर कि बुलाए है। और 5-6 महीना हो गए मैं गे नहीं हूँ वहाँ, तो अभी आवत हन इसे करके बताए भी नहीं हूँ दीदी ला। और तो अभी जात हन हमन दोनों भाई निकलत हन, ये मोर छोटे भाई, वो मोर गाड़ी। और अभी हमन पहुँचे हन ननकट्ठी, तो अभी हमन निकलत हन अपन दीदी यहाँ, कहाँ, जामुल। तो जामुल जात हन और भांचा मन भी है, छोटे छोटे दो जो भांचा है, ओमन फुल कॉमेडी है, ओकर मन के मस्ती आप मन ला दिखाबो। तो अभी जात हन हमन दीदी यहाँ, तो बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, हमन पहुंच गए जामुल। और रोड बहुत खराब है करके हमन नहर के पारे पार जावत हन। बहुत ज़्यादा रोड खराब है, दूरा दूरा। तो नहर के पारे पार जात हन। नहर में एकदम पानी कम चलत है अभी। हमर जीजा गांव के नहर है। हमन अभी दीदी मन के घर पहुँचे बर 1 किलोमीटर बाँचे हे, पहुँच जथन जल्दी से। तो आप मन ला उनकर घर के नज़ारा दिखाबो, भांचा मन के मस्ती भी दिखाबो। देख ना, ओदे लइका मछरी पकड़त हे दाई मन। ये हरे जामुल के पावर प्लांट, बहुत बड़े पावर प्लांट है। देखत हन। संगवारी हो, हमन पहुँच गए दीदी यहाँ। देख ना भांचा कैसे करत हे ये, कैसे बेटू? या, ओले ओले बेटा, खुश हो गए? या, टाटा कर, टाटा, चल तो टाटा कर, टाटा कर, टाटा। हाँ, होती। हाँ, चलो, तो संगवारी हो, आप मन ला घर ला दिखात हन। ठीक है, देख सकते हो, बेडरूम है ये। अरे, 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 हमर बड़े भांचा कैसे करत हे का? कैसे भांचा? सो के उठे हस का जी? ये ला देखे, छोटे हरे, भारी अतलंगहा हरे है। नहीं जी, अतलंगहा हवस ते नहीं। हाव, सो हे, हाव, सो हे, दे, दे, सो हे। बिस्कुट खात हे। खा ना जी बिस्कुट ला। अभी सो के उठे हूँ कहा था। एला देख ना कैसे करत हे। दे, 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 दे। दे, दे। ए दे, ए दे, काला निकालत हे। ये, अरे दादा रे, मल्लाहन नड्डा, भांचा बर। अउ सेब कहाँ है जी? सेब ला भी देना जी। हाव। का खात हस बाबू? का खात हस? नड्डा। हाँ, देख, मोर चीरे बर कहा थे। चीर के दूँ पान खाई देखूँ है। ए ले। हाँ, चल निकाल, निकाल ले पूरा, पूरा। हाँ, अउ वहू हाथ में। ये खा ले बेटा, खा ले। ये देख, मजा ले। ये हरे मोर दीदी, छोटे दीदी, शर्मावत हे। जय जोहार बोल देना वो। शर्मावत हे। भांचा के मस्ती कैसे लगिस आप मन ला, कमेंट में बताओ, ठीक है। भयंकर अतलंगहा है, अउ छोटे छोटे वीडियो आप मन ला देखे ल मिलत रही। तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आज के ब्लॉग ला यहीं तक के समाप्त करत हन। तो बने रहो हमारे वीडियो में, मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, ठीक है संगवारी हो। दीदी मोला पानी देवत हे, आप मन पानी पीहू तो। जतना झन चैनल में नवा हो, ओमन ह चैनल ला सब्सक्राइब कर लो, वीडियो ला लाइक कर दो और पूरा वीडियो ला सब जगह शेयर कर दो, ठीक है संगवारी हो। मिलथन फिर नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।